कर, अन कर रिया। आपणा घरे भी भगवान, पण आपां ध्यान देखो, भगवान कदी आवे बताऊं? थां घरे भगवान आवे कि ना आवे? कदी आवे? पता नहीं। अरे आपणा घरे भगवान शाम को ना आवे, सुबह ना आवे, आपणा घरे भगवान की भी टेम में आवे। और कणी रूप में आवे? भिखारी है, जोगी है, संत बणने आपणा घरे आवे, अने आपणा घरे आन भीख मांगे, अलख निरंजन, भिक्षा दो। अने आपां पोळ में ऊभा ऊभा का आगे गड्डो। बाणू घर में कोई कोई नहीं। थाने सबने देवनारायण का होगन है, बताओ कोई भिखारी या संत तो यूं कियो कि मने 5 किला मक्की तोल दो? नी केवे। बीने एक रोटी दां तो एक रोटी लेन परो जावे, मुट्ठी दाणा दां तो मुट्ठी दाणा भी लेन परो जावे, पण आपां तो डायरेक्ट ही बिल्टी काढ दां, आगे गड्डो, बाणू घर में कोई कोई ने। पछे वे जाता थका भगवान के, जदी थूं कोई प्लास्टिक को बोतलो है, नटबानी से ऊभो कर मेल्यो, जा, थारे असोईस वेजो। धीरे धीरे वणी घर के मोटो ताळो लाग जा। तो आज के बाद सत्संग में आया हो तो यो ज्ञान ले लीजो, साधु, ब्राह्मण, भिखारी कोई भी आवे तो आपणा घरूं वीने खाली हाथ न लौटाणो। जो वणावे जो कई न कई देन पछे गेले करणो। जो ही थे मारी बात ने मानो, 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 अन थे मानवा में पग भले ही ले जा, पण थे मानो थोड़ी थे। मान जाओ तो बात ही बण जा। सुणो एक मिनट। हाँ, तेज बोलो। अब जो भजन हुणाऊं जीमें थाने आनंद भी, तो आनंद भी, मजो भी, रीस भी, रीस भी थाने आई, पण सब जणा रीझो काटा, कांकि भजन मूं न बणाऊं, मूं तो खाली सप्लाई करूं, सप्लाई। रीस आ जावे तो काटा रीझो, पाछा थाने ल्यावां। बोलो सतगुरुदेव की। अब मैं निर्गुणी भजन सुना रहा हूं, निर्गुणी। कबीर जितनी आत्मा, ये जितने सालगिराम, बोलत पुरुष ने बूझ लो, कई पत्थर से काम। पत्थर बूझत हरि मिले, तो मैं बूझूं पहाड़। उससे तो चाकी भली, जिमें पीस खावे संसार। हो जाओ तैयार। सतगुरु केवे, भगवान का भी गुरु, दोनों हाथ खड़े सीधे सतगुरु के नाम पे और ढोलक के साथ में मीठी ताली सबकी। पत्थर में परमेश्वर वे तो, घाटी कम राखो। पत्थर में परमेश्वर वे तो, अरे जल में डूबे नहीं वो संतां, पत्थर में देवत नहीं, भाई पत्थर में देवत नहीं। ए हाँ। पत्थर में परमेश्वर वे तो, पत्थर में परमेश्वर, तो जल में डूबेला नहीं, भाई मारा पत्थर में देवत नहीं, ओ भाई पत्थर में देवत नहीं। ए हाँ। बोलो सतगुरुदेव की। जवाब दो, आनंद आ रियो, मजो भी आ रियो, रीस भी आ री, हाल चालू ने भी। वाह, काटा रीझे। पाला पाड़ू दाना मनका दीनो आई, पत्थर में परमेश्वर वे तो जल में डूबे नहीं हो संतां, पत्थर में देवत नहीं। अरे एक बीमारी थाके मारी हाथ में आगी, ई भाया के बीमारी दिखे। आखो दिन कह रियो हाथ खड़ा करो, हाथ खड़ा करो। जे वो देखता भी भाया के बीमारी दिखे, मूं थाका ने कहूं हाथ खड़ा करो, जो मारा पे रीस आती रही। अरे भक्त लोगां, मारी कई औकात है, थाका ने कहूं हाथ खड़ा कराऊं, पण इका पाछे भी कई कारण है, थाका ने कहूं हाथ खड़ा का करा रियो हूं। यो शरीर एक मोबाइल की तरह, मोबाइल में दो सिम बैठे, एक खराब हो जाती दूजी बैठे। अब सब जणा बताओ, ई मोबाइल में सिम एक ही बैठे। अब मोबाइल में सिम वे, सिम में बैलेंस वे, बताओ टावर ना वे तो फोन लागे, मिस कॉल वेवे? मोबाइल में टावर ना वे तो कई करणो पड़े? ऊंचो करणो पड़े जदी भी में टावर आवे। तो मूं ई थाका हाथ ऊंच खड़ा करा रियो हूं, थाके भी कीं दाण टावर परा जावे। जो हाथ खड़ा कराऊं, थाका में नी टावर पासा उठा दो यार। और ई भजन को लास्ट शब्द नहीं, वो याद कर लीजो। मूं थाका हामी इशारो करूं, बोलजो नहीं। कई बोलो? इशारो करूं, कई बोलो? उठाओ। पत्थर में परमेश्वर वे तो, पत्थर में परमेश्वर वे तो, जल में डूबे नहीं वो संता, पत्थर में देवत, भाई पत्थर में देवत, भाई पत्थर में देवत, भाई पत्थर में देवत। पत्थर में परमेश्वर वे तो, पत्थर में परमेश्वर वे तो, जल में डूबे नहीं। भाई मारा पत्थर में देवत नहीं, ए भाई पत्थर में देवत नहीं। ए हाँ। अरे टांक्यों रे गळ इन नानी मारा मारियो, अरे टांक्यों रे गळ इन नानी मारा मारियो, मूर्ति ने पाट बैठाई। टांक्यों रे गळ इन नानी मारा मारियो, मूर्ति ने पाट बैठाई। ए भाई मूर्ति ने पाट बैठाई। ए हाँ। अरे हाले जिने घट कर दीनी, हाले जिने घट कर दीनी, पीढ़ी वो पीटा भाई। पत्थर में देवत, भाई पत्थर में देवत। ए हाँ। पत्थर में परमेश्वर वे तो, पत्थर में परमेश्वर वे तो, जल में डूबेला नहीं। भाई मारा पत्थर में देवत नहीं, भाई पत्थर में देवत नहीं। ए हाँ। हीरालाल जी के साथ। Hello, hello, hello. के भाटा में देवता कोई नहीं। लेकिन ई बात ने यां पहुंचा कठे दीदी के टांक्यों रे गळ नानी मार में मारियो न बीड़ियो पीत्या मई, हाले जिने घाटो कीधो, तो वा बात आगी मूरत पे। भाई, भाटा में देवता कोई नहीं, हर पत्थर में देवता कोई नहीं, या बात तो सही है, लेकिन मंदिर में जो मूर्ति बैठे, वी में तो देवता है। और कशान? ओ हो। अरे पत्थर में परमेश्वर नी वे तो, पत्थर में परमेश्वर नी वे तो, कोई जागण जगावे नहीं। शब्द वो ही है नहीं, या कोई शब्द वो ही है नहीं, अन मारो भी शब्द ही नहीं। अरे पत्थर में परमेश्वर नी वे तो, पत्थर में परमेश्वर नी वे तो, कोई जागण जगावे नहीं, कोई थाने बुलावे नहीं, कोई पूड़िया खुवावे नहीं। हीरा भाई देवत मूरत नहीं, ए भाई देवत मूरत नहीं। हाँ। गेले चालता आधी रात में या कई मन में आई, थारे या कई मन में आई। गेले चालता काला हांप की पूंछ पे पकड़ लगाई। पत्थर में देवत नहीं, भाई पत्थर में देवत नहीं। ए हाँ। वा रे मारा काला नाग। विनिष्ट बात है। वा रे वाह। अरे आधी रात में के गेले चालता, मारे मन में आईजो सही, ए मारे मन में आईजो सही। अरे असली काला नाग ने मूं बणा देऊं दम्बोई। 1 मिनट में दम्बोई बणा दूं मूं, दोई मुंडा चालबा लाग जा। अरे असली काला नाग ने मूं बणा देऊं दम्बोई रे हीरा भाई, देवत मूरत नहीं, ओ हो देवत मूरत नहीं। हाँ। एक सेठ जी की दुकान पे गतराड़ो आन बैठ गयो। सेठ जी बूढ़ा, जो वो आन बैठ गयो अन पछे कई बाने भूंगड़ा की बोरी पड़ी जो खा रियो। अब सेठ जी ने नंगे कोनी गयो कई। अब सेठ जी विचार में पड़े जो सेठ जी कयो, परो उठ, जा परो। कई कयो, परो उठ, जा परो। परो उठ, जा परी, परो उठ। ने तो लोग, परो उठ, जा परी, बैठी बैठी चणा चाब री बापड़ी। इको कई मतलब यो? इको मतलब यो व्यो, काला हाप ने दम्बोई बणा रिया छो। सही बात है और हकीकत बात कह रियो हूँ। ये तो देखो जमाना की रफ्तार, जमाना की रफ्तार किसान आज आपां गांवड़ा में भी देख रिया। ये मने लेन या बात कह रिया ने, गांवड़ा में देख रिया कि आजकल छोरियां जींस टी शर्ट पेरे, पेरे। अब छोरियां जींस टी शर्ट पेरे जियां अठे की छोरो वे जा कई? ने वे। अन मूं घाघरा लुगड़ी पेर मिलिया जियां अठे मूं कई वा थोड़ी हूँ, वही सूं। अन पण हीरालाल जी भले जब्बो पजामो पेर मिलियो, पण ये कई मनक थोड़ी कई। बसिया, ये तो फैशन, ये तो फैशन है। ये तो वातावरण का दूसरी चीज फैशन से आगे। सुनो, देखो, पत्थर पत्थर में अंतर है, पत्थर पत्थर में अंतर है। एक पत्थर का टुकड़ा है, वी एक पत्थर को टुकड़ो जिका दो भाग कर दीधा, एक भाग की मूर्ति बणा मंदिर में बिठाई दी और एक पत्थर का टुकड़ा ने ले जान लेटरिन में लगाई दो। लेकिन भले ही है पत्थर एक, लेकिन उसके दोनों अलग-अलग भाग हो जाने से दोनों की जगह उस पद की गरिमा बन जाती है। अरे नीला रुखा की पाती तोड़ने मूर्ति के शीश सजाई। नीला रुखा की पाती तोड़ने मूर्ति के शीश सजाई। मूर्ति के शीश सजाई। बोझ तोकने ऊबो बापड़ो, बोझ तोकने ऊबो बापड़ो। यो नीचे नाके, यो नीचे नाके। पत्थर में देवत, भाई पत्थर में देवत। हो तो राजी खुशी हो? पत्थर में देवत। ए हाँ। वाह, वाह, वाह। लीला रूखा की पाती तोड़ के मूर्ति के शीश चढ़ाई। बोझ तोकने ऊबो बापड़ो नीचे नाके नहीं। आज तक तो थाने यही ध्यान कोई ने कि थे भजन कर कठे रिया हो। या, हाँ। कर तो गास्या पे रिया। गास्या पे ज रेवो थे। ये गास्या ने माड्या ने जे चेड़ा है याद रही थाने। बाकी वीके अलावा थाने याद नहीं रही। अब मैं बताऊं आपने, यो ही देवरो, यही देवनारायण भगवान जटा को पाती को पर्चो और सॉलिड पर्चो है वो। और अशान को अशानी, अरे घणा देवरा पाती को पर्चो, बठे भाम आवे नहीं, बठे भोपा जी खेले नहीं। ए हाँ, अरे घणा देवरा पाती को पर्चो, बठे भाम आवे नहीं, अरे बठे भोपा खेले नहीं। अरे हेला के हमचे पाती उतर जा, हेला के हमचे पाती उतर जा, तो विने नाके कई नीचे थारी बई। 1 मिनट भी ने पाती उतरे, देवरा उतरे ने उतरे। अतरो छेटी बावजी को स्थान है, अने अतरो छेटी आप ठामड़ो मान लो, कागज मान लो, बठे पाती उतरे, उतरे, बिल्कुल उतरे। हाथ उठान कोने उतरे, तो बोलो देवता है कि नहीं? ए भाई म्हारा देवत मूरत नहीं, ए भाई देवत मूरत नहीं। बोलो, पाती उतरे, पाछी छड़े। पाछी छड़े, थावर के दिन छड़े, अने पाछी उतरे। बे आपे तापे चढ़ावे कोई। अरे यार, यही तो कमी है। थे कई आपे तापे स्टेज पे चढ़ोगे? पाणी लोग चढ़ावे ज्यूं। अरे पटेल बा न पटेलण खेत में काम कर रिया, काम करता करता नी भूख लागी, पटेल ने, बड़ा पटेल ने, रोटी लाई? हाँ। कई लाई? के मक्की की रोटी बणा लाई, बाटी तकी चटणी लाई, ला। दोई जणा बैठ पटेल बा न पटेलण खेत में काम करता करता भोजन कर रिया, मक्की की रोटी, बाटी तकी चटणी। पण पटेल बा को कूड़ो रोड के बड़ी सो, दो अंग्रेज आया, अंग्रेजां ने ओळखो? भूरा भूरा मूंडा के वे मोल्या हिरगा। दो अंग्रेज आया घूमता घूमता, तो अंग्रेजां ने हिंदी भाषा, मेवाड़ी भाषा ना आवे, अंग्रेज इंग्लिश में बात करे। तो अंग्रेज पटेल बा हामी इशारो कीधो, "What is this? What is this? What is this?" Patel बा ने कई इंग्लिश आवे कई? पटेल बा पटेलण ने कहे, "बापड़ा भूखा दिखे, बोळो बोळो मूंडो कर रिया है। एक एक रोटो आनी दे।" तो पटेलण बहुत माफ आवी, एक एक मक्की की रोटी लूंदो लूंदो चटणी मेल दी, अंग्रेजां ने दीदी, लो रे भाई थे खाओ। तो अंग्रेज कई कीधो, वा मक्की की रोटी के ऊपर चटणी ही जिने तो चाट गया। अने वे मक्की की रोटी ही जने टंकी में दोन पाछी दे गया, प्लेट अपनी डाबो से। देखो, अतरी तो अक्कल है। वा अंग्रेजां ने वे पटेल बा खा रिया जो वाने नहीं दिख्यो भाई। वे खा रिया जो तो देखे देख करे हो। एक ने, पण ये एक ही बात है, एक उपताल को चेलो अन उपताल का गुरु महाराज, दोई मिलिया ने, जो वे महाराज जी कस्या, तलक काढ़ियो खाल में, बाबा बणिया उपताल में, फर रिया रोटा की भाळ। ठीक है, अबे महाराज आया, अन वो आदमी आयो, लई बापड़ो, क्यो लो गुरु महाराज, बीड़ी रोको, कई दूध वूध लेओ। जो के नहीं, मैं ऐसे नुगरों के हाथ से कुछ खाता पीता नहीं हूँ। वी क्यो बाबजी जदी सुगरो कशान वे? के देख, सुगरो बणबा की औषधि बताऊं। के कशान? महाराज माचिस काढ़ी खुलिया मूं, तुळी खड़ते ही क्यो के बता, या जोत कठूं आई? आदमी देख्यो यार, ये महाराज हवे, ई आग पेटी ने बाणे काढ़ी ने तुळी ने खरड़ी, बादी पड़ गई ने मने कह रियो के जोत कठूं आई। वो आदमी भी माचिस की तुळी के फूंक दे, अने क्यो के महाराज बताओ थांकी जोत कठे गी? ये तो भी मिला गुरु महाराज। अब आने भी खबर कोनी वा जोत कठे गी, बताओ। कठे गी, कठे गी, बता तो कोट डिबरी की। यही से कमी है। एक ने। है पतो ने? ओ, मने पूछो, अब मने पूछो, मूं बताऊं। कई पूछूं था? वा जोत कठे गी? कठे गी? बताऊं? कठे गी? वा जठूं आई जठे। जठूं आई जठे। जठूं आई जठे। माचिस में पाछी जोत की। माचिस में आई वा। देखो, अब भाटा में देवता कोनी, ये बात तो हूँ मान रियो हूँ। कारण के जस्यान अपन चूंतरी वे, चूंतरी घर के बाणे, वा कई भाटा की बणी थकी वे। अपन जान वां चूंतरी के धोक लगांगे, ए मारी चूंतरी माता, यूं केवां? नी केवां। आ कई घर को बोझ एक पिलर का ऊपर वे, पिलर ने जान कांगे, ए मारा पिलर बावजी, मारा नाथ, आ कई घर में दाब मिल्यो रे, यूं केवां अपन? लेकिन जदी मूर्ति की बात आ रही है तो देवता तो मूर्ति के अंदर है। ए हीरा भाई देवत मूरत नहीं, ए भाई देवत मूरत नहीं। ऐसे नहीं, मूर्ति में देवता कहाँ से? पहले सुनो कि पांच जणा मल थरपे भाटो, जदी वी में देवत प्रकट हो जाई। थरपे भाटो देवत प्रकट हो जाई, ओ में देवत प्रकट हो जाई। ए हाँ। हर भाटा में भगवान वे तो वन विदेश बेचे, वन विदेश बेचे, पत्थर में देव। तेज बोलो, पत्थर में देवत, पत्थर में देवत, पत्थर में देवत, ये पत्थर में देवत, पत्थर में देवत। ए हाँ। अरे पहली तो ई बात कीदी कि पत्थर में देवत नहीं। पहली क्यो कि पत्थर में देवत नहीं। अरे पांच जणा मिल करे प्राण प्रतिष्ठा, जदी देव प्रकट हो जाई। आदरणीय सरपंच साहब रघुनाथपुरा वाले प्यारे लाल जी, उनकी ओर से 101 रुपए का पुरस्कार है। लो, 100 रुपए पुरस्कार है सरपंच साहब की तरफ से। पत्थर में देवत नहीं। पत्थर में देवत सही, ज्यूं तो अरे पेली तो क्यो, अरे पेली तो क्यो ई हीरे भाई के पत्थर में देवत नहीं। अरे पांच जणा जद करे प्रतिष्ठा, वां में देव प्रकट हो जई। ए भाई, वां में देव प्रकट हो जई। अरे पेली तो केवे देवता कोने, अब कां बण गयो तंबुई? अबे कां तंबुई बण्यो? पेली तो लिखियो कोई नी देवता, अने अबे देवता कठूं आया? हैं? इसलिए पांच जणा प्रतिष्ठा करे, वीं में तो देवता वे। एक सूरज बाबा जी बैठा ने, वां में भी प्रतिष्ठा वे। ए भाई म्हारा देवत मूरत में। ये कह रहा कि पांच जणा करे प्रतिष्ठा। प्राण प्रतिष्ठा करते। जदी वीं में देवता प्रकट। बिल्कुल। तो देवता के में? पांचा में परमेश्वर। पांचा में परमेश्वर। आज दिन तक भोपा जी कोई मत जाओ, देवरो बाबूजी बाना आया। कई व्यो? हाँ साहब, बलवीर सिंह जी साहब, आपकी ओर 101 रुपया पुरस्कार। पांचा में परमेश्वर, पांच जणा को हाथ लागे तो वां में प्रतिष्ठा है। ए म्हारा नाथ, पांचा में परमेश्वर। दूजू वही मूर्ति पे कारीगर जरबा पेरिया होती। घड़ाई करे कि न करे? पछे वीने पांच जणा अभिषेक करन, पछे वीने मंत्र के द्वारा, पछे वीने पांचा में परमेश्वर जो कई, ओ, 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 कई। धुन दो धुन दो। अरे छत लुगड़ाई चांदी को छेदायो, नेत्र नाक बणवई। छत लुगड़ाई चांदी को छेदायो, नेत्र नाक बणाई। ए भाई नेत्र नाक बणाई। ए हाँ। आठों पैर भोपा गळा में राखे, आठों पैर भोपा गळा में राखे। सब जणा बोलो, यो मुंडे बोले, तेज बोलो, यो मुंडे बोले, पत्थर में देवत, पत्थर में देवत। ए हाँ। अब पत्थर में देवता नहीं, ये शब्द हीरालाल जी का। और बात आगी, छपुलियो घड़ाई चांदी को पेरायो। अब चांदी को तो नामो है, एक वो कोई भाटा को, वो तो चांदी को, लेकिन ये भाटा के बीच में भी नामा ने भी लिया। एक, लेकिन सुनो, पत्थर में देवता है कि नहीं है, वो बताऊं। ओ, अरे मेवाड़ मुल्क की महारानी बा भक्त शिरोमणि मीराबाई, ए भाई शिरोमणि मीराबाई। अरे द्वारका पत्थर की मूर्ति, द्वारका पत्थर की मूर्ति, वा तो वीं में जान समाई। मीराबाई पत्थर की मूर्ति के अंदर समा गई। तो बाकी कई प्लास्टिक की ही रे हीरा बाई, हैं? कने पीतल की ही रे हीरा बाई। क्योंकि पत्थर की थी नी, इसलिए ए भाई म्हारा देवत मूरत माई, देवत मूरत माई, ए हाँ। ये जो बात की आप लेके ध्यान लगा के सुनना कि दूदा जी की लाडली मीरा वन गढ़ चित्तौड़ परणाई। दूदा जी की लाडली वीने गढ़ चित्तौड़ परणाई और वा द्वारिका नाथ की मूर्ति में समाई। बिल्कुल समाई। ध्यान होण जो कि प्रेम भक्ति सही लगे तो ताली बजाना। प्रेम भक्ति कारण मीरा अरे मूर्ति माई समाई। प्रेम भक्ति कारण मीरा मूर्ति माई समाई। दूजू असी मीरा गिरणी फर री ओई। पत्थर में देवत नहीं, भाई पत्थर में देवत नहीं। बाकी होड़। वा मीरा तू मीर की, कई विणरी होड़ करे। वा मीरा तू मीर की, तू विणरी कई होड़ करे। वा तो पी गई जहर कटोरा, अन तू तो बणिया की दुवाई हूंग ले तो ही परी मरे। एक वा मीरा की होड़ इस धरती पे कोई कर नहीं सकता। यही तो बात है। हाँ, कदी गई। मीरा का सम्मान का पीछे एक वजह थी। कोई बिना राज के कोई बात नहीं। बताओ। वो था प्रेमा भक्ति। प्रेमा भक्ति, अशी प्रेमा भक्ति थी किसी? वो तो देख लो टाइम पे। कई टाइम पे देख ले। थाने केन जावांगा। वो तो म्हाका अस्तर पे कह रहा हूँ। ओ, अरे हिंदू धर्म के मायने यो तो देवता की खोटी खाई, ओ देवता की खोटी खाई। अब हिंदू धर्म में हम आस्तिक हैं, मूर्ति पूजा करते हैं और मूर्ति पूजा मानां। अरे हिंदू धर्म के मायने ये देवता की खोटी खाई, ही रे भाई देवता की खोटी खाई। अरे ई कारण से, ई कारण से जगतपति थारे टूटी टांग बनाई रे, ही रा भाई देवत मूरत माई, देवत मूरत माई। यानी केवे नुगरा। मने तो नुगरा के नहीं, यानी सुगरा के। कहाँ केवे? गुरु महाराज जी नुगरा नहीं, नुगरा। मारे भजन चल रहा था तो भजन के पॉइंट से पॉइंट है। बिल्कुल पॉइंट है। सुनो, करीब करीब मने जाणे कि 10 साल तक ढोलक बजाई मैं सत्संग के मई, अरे मैं सत्संग के मई। 10 साल तक मैंने सत्संग में ढोलक बजाई और 10 साल से भजन गा रहा हूँ। और पत्थर में देवत नहीं भजन तो मैंने 2015 में गुरु पूनम पे गाया था। 2015 की गुरु पूनम, 2016 की गुरु पूनम और 2017 की गुरु पूनम, 18 की अब आई। 3 साल ही हुआ यो भजन गाया ने, गाता ने। म्हारी उम्र 35 साल की, तो खोटी कई म्हारी बाई का पेट में गई, खोटी बाई का पेट में गई। ए हाँ। ओ, अरे काण्या खोड़ा, ये काण्या खोड़ा कुटिल कुबड़ा, जाकी दोहरी नीति बताई। रामायण में भी चौपाई है। काणे खोड़े कुबड़े कुटिल नीति होई। अरे काणा खोड़ा ये कुबड़ा रे जाकी कुटिल नीति बताई, ए जाकी कुटिल नीति बताई। और ई बात ने थे नी जाणो, ई बात ने तो लुगायां जाणे। कां जाणे? छोरा छोरी पेट में भी 9 महीना हुदी गणो। अशो वे तो अब कोई जरूर लाद की पेट में। अरे बाई का हराप थने पेट में पूग्या, बाई का हराप थने पेट में पूग्या, ज्यूं थारे डोढ टांग बनाई रे, ही रा भाई देवत मूरत माई, ए भाई देवत मूरत माई, ए हाँ। ने तो थू बाया वो है न बाया, नहीं तो है मुंबई। जणवा वाला ने अणी बात की खबर है, थने ई बात की खबर पड़ेली नहीं। अशो है। तुझे जाणो पड़ेला अमेरिका मई म्हारा वीरा। पत्थर में देवत नहीं। ए भाई देवत मूरत माई, ए हाँ। शक्कर मीठी है के फीकी, बिने तो खावे जदी खबर है। ने तो वान जणवा की अने खबर कई। और अशान को अशान ही लूण वे। जशान शक्कर वे, वशान को वशान ही लूण भी वे। मोटो मोटो बराबर पीस ना करे विने, तो वो लूण हरीको ही वे। विने भी खादा केड़े, साक्या केड़े नंगे पड़े कि लूण है के शक्कर है। मारी बात सुनो बेटा। आप ही आ गया हो? हाँ, 1 मिनट। आओ। भाई साहब, घणी देर की पत्थर में देवत नहीं, पत्थर में देवत नहीं। ए, अरे भारत का प्राइम मिनिस्टर भी दिल्ली में बैठे भाई, ए दिल्ली में बैठे भाई। ए भारत का प्राइम मिनिस्टर भी दिल्ली में बैठे भाई, ए सुण ले रे हीरा भाई। भारत का प्राइम मिनिस्टर दिल्ली में बैठे भाई, एक पत्थर के खातिर अयोध्या में कतरा मर गया भाई, वी मंदिर बणा गया भाई। अणी वजूं ईश्वर कण कण में, ए ईश्वर कण कण में। दबो। पहली ताली लगाओ अगर एक बार मेरी बात का अगर आपके समर्थन हो तो। अच्छा भाई, अयोध्या में एक मूर्ति के खातिर कतरा मर गया साहब, कार सेवक? प्रश्न ही गलत। गलत? गलत। अब गलत एक नहीं समझणा, ध्यान होणजो कि भारत का प्रधानमंत्री बणो दिल्ली में हूता रे म्हारा भाई। मैं गलत साहब, मैं क्यो दिल्ली में बैठे भाई, कठे बैठे साहब? प्रधानमंत्री जी कठे बैठे साहब? बाणू बैठा। अरे यार। अरे टाइम तो देखो यार, 12:30 है। साहब, एक पटेल बा के दो लड़का था, विधायक साहब, एक पटेल बा के दो लड़का था और उणां के जगह थी 200 बीघा। एक बच्चो 5 साल को तो ने एक 7 साल को तो। वणा देख्यो कि आपणे 200 बीघा जमीन, अणा ने 10 बजे स्कूल मोकलां, 5 बजे लेवा कुण जावे, वणा ने स्कूल भेजे कोनी साहब। अब एक बच्चो 18 साल को हुयो ने एक बच्चो 21 साल को हुयो। 21 साल वाळे की शादी बड़ी धूमधाम की थी, 25 लाख रुपया लगाया, बड़ा बड़ा नेता लोग भी वणी शादी में आया। अब शादी भी वी, अब वा बींदणी लाया, वा बींदणी 15वीं भणी थी। और पटेल बा का लड़का तो हीरा लाल जरका था, वी तो भण्या ही कोनी। अब वा बींदणी भणी थकी थी 15वीं, और पटेल बा को गांव म्हारा गांव वाळा गांव हरको तो, तो वणी बींदणी देख्यो कि वठे कई सामान मले कि नी मले, तो वा मूंडा के लगावे की फेयर लवली, पाउडर, लिपस्टिक, टिल्लियां को पैकेट, कोलगेट, सब अपणी बैग में लारे लई, ताकि वा प्रतिष्ठित परिवार की, समझदार परिवार की थी। अब एक दिन तो वणी बैग ने खोलन कोनी देख्यो कोनी, दूसरे दिन वणी देवर वणी बैग ने खोलन देख्यो, म्हारा भाभी जी पीयरूं कई लाया। तो वण के वो फेयर लवली, पाउडर, लिपस्टिक, टिल्लियां को पैकेट, वो कई आसे नी आयो, अन वो कोलगेट आसे आयो। ज्यूं ही कोलगेट खोल्यो, सुगंधित कोलगेट तो टेस्ट भी हो लाग्यो, जो अतरो कोलगेट खाई गयो। ज्यूं अतरो कोलगेट खायो, भाभी जी एक रेपट मेली, वणा के बदतमीज, दांत मंजन करने के तू कोलगेट खा गया। ज्यूं ही रेपट पड़ी, वणी के भाभी थाने शादी कीधा ने 2 दिन व्या, अने थां मारे रेपट किते मेल दी। मारा भाई ने बुला लूं, मारा दादा ने बुला लूं, वो तो वही हीरा लाल जी कोई तो कूड़ा पे गया, दादा, दादा चाल, मारा भाभी मारे रेपट मेल दीदी। अब वो उनका भाई ने यूं तो नी कियो कि मैं कोलगेट खाधो छूं, मारे रेपट मेली, के मारे रेपट मेल दीदी। वही भाई घर आया, थां कदी भी देखजो, कम भण्या थका पे भी मोटरसाइकिल स्पीड में चलाओ, कदी भी थां कदी ध्यान लगाजो, मैं सत्य बात की बताऊं। तो ये दो ही जणा 80 की स्पीड में घर आया। आइन क्यो कि काई? काओ, गेला में कदी पड़्या कोई? रुको, मारी बात सुणो पेला। आइन क्यो के काई, आपां शादी कीधा ने 2 दिन व्या, अन थे हमारे भाई के रेपट कितरी मेल दीदी? वा भणी थकी थी, वा समझदार बच्ची थी, वणी क्यो देखो बेटा, देवर एक बेटे के समान होता है और ये गलती कर रहा था, थोड़े कोलगेट खाता है, थोड़ा टेस्ट करता तो कोई बात नहीं, ये इतना कोलगेट खा गया इसलिए मैंने इसके एक रेपट मार दी। तो वण के घर वाळे भी थोड़ो कोलगेट चाख्यो साहब, और विने भी हऊ लाग्यो, वणी एक लेन छोटा भाई के एक मिली रेपट मेली, वणी के वेंडा, यो रोटी भी लेन खावे कोनी, तू कोरो ही खाई गया। तो ये तो भी हीरालाल जी, ये तो साहब ही कोलगेट खावा रहा है, ये मानेगा नहीं साहब। सुनो। ठीक है, हाँ। प्रश्न था आपका कि दिल्ली में बैठे, तो बैठे बैठा एक ही है कि भारत का प्रधानमंत्री बणो दिल्ली में हूता रे मारा भाई। और ये कह रहा कि एक पत्थर के खातिर अयोध्या में घणा मर गया। हाँ, सही बात है। एक पत्थर के खातिर अयोध्या में घणा मर गया। कहाँ? हाँ। कां मरिया? कांकि मन्ने बुलायो नहीं मारा मुकेश, पत्थर में देवत नहीं। अरे पत्थर में देवत नहीं। ए हाँ। साहब, साहब, एक मिनट, एक मिनट। ए अयोध्या में थाने नी बुलाया, बाकी गलती वेगी भाई, ए गलती वेगी भाई। हाँ। अयोध्या में थाने नी बुलाया, वणा की बटे गलती वेगी भाई, गलती वेगी। अगर आपस में वटे दोई लड़ाता, तो थां यूं कीकर भागता भाई रे। भाई वटे अगर थाने बुलाता अन आपस में लड़ाई हो जाती तो थाने हम वेरता के वणा पब्लिक ने वेरता है। आपस में जदी लड़ाई वे जाती तो थां कुकर भागता भाई रे। संतां ईश्वर कण कण में। ए हीरा भाई, सत्य बात क्यों? ईश्वर कण कण में। 5-5 साल का स्कूल में छोरा भण रिया, मैडम कयो, देखो बच्चों, माँ के दूध की क्या विशेषता है? तो जो वे 5-5 साल का छोरा में अगर अच्छा लगा हो तो एक बार जोरदार ताली लगाओ साहब, अगर आपको अच्छा लगा हो तो। भाई गीत रा बात था भाई साहब, साहब, साहब। 5-5 साल का छोरा स्कूल में भण रिया, जो मैडम भणाती भणाती कयो, बच्चों, माँ के दूध की व्यवस्था क्या है? जतरे एक बच्चो यां का ज्यों आगतो बताओ 5 साल को, जी कयो, मूं बताऊं कई? मैडम कयो, इने आवे दिखे। तो मैडम कयो, खड़ा हो बच्चा, बता माँ के दूध की क्या विशेषता है? वो 5 साल को छोरो खड़ो वेन कयो, मैडम है, विने ऊनो न करणो पड़े। चावे जतरो ऊनो पहले हुवे। मैडम कयो, ओरी कई? विमें शक्कर ना नाखणी पड़े। चावे जतरो मीठो पहले हुवे। मैडम कयो, बेटा ओरी कई? विको कोई टेम टेबल न वे, 24 घंटा व्यवस्था उपलब्ध है। मैडम कयो, बात तो हाची। मैडम कयो, का रे बेटा ओरी कई? विने मनक्या न वटाळे। अब ये कह रहा कि थे वठूं क्यूकर भागता? सुणो, अरे काळजा वाळो बाया वटे अयोध्या में जावे रे मारा भाई, अच्छा निडर जावे नहीं भाई। लड़ाई करवा ने कुण जावे जो पहले काळजा वाळो वे जो, ये तो भेद कहूं तो डरपे। अबे उठे लड़ाई में जावा वाळो पहले डरपी कोई न, वो पूछताछ ही कोनी, वो पहले लड़ाई के लिए परो गयो। आपां तो खाली इते वातां कर रिया जे भले ही वठे मर गयो, वठे तर गयो, आपां तो खाली वातां ही करां, बाकी लड़वा वाळा तो पूछताछ ही कोनी, उसको जाना है देश धर्म की रक्षा के लिए वठे पहुंच। बीके कोने मारे उला पड़ लो। कई बात नहीं, हमारा तो नहीं। कई बात नहीं, समझ। अरे निडर भाया लड़ाया में पहली जावे तो कोनी भाई, अरे जावे रे कोनी भाई। और लड़ाई ऊं डरपवा वाळो जाके काळजो कोनी वे रे मारा भाई। वो तो पहली करी रे वठे जावे कोनी। और अयोध्या में मंदिर बनवा दे, वठे सत्संग में मूं जाऊंला मारा भाई, अने वठे जान यो भजन गाऊंला मारा भाई, बी दन ऊं लड़ाई नी वेवेला मारा भाई रे बीरा, पत्थर में देव नहीं, पत्थर में देव नहीं। अरे रुगनाथपुरा वाळा सरपंच साहब मने पेला बोलवा नी दीदो मारा भाई। ए हाँ। एक लास्ट था भाई। अरे रुगनाथपुरा वाळा सरपंच साहब मने पेला बोलवा नी दीदो मारा भाई, नितर बोलती बंद कर देतो मारा भाई। आहा। एक मिनट। देवनारायण अठे बिराजे, या मूर्ति भाटा की है के नहीं रे संतां, ईश्वर कण कण में, ओ ईश्वर कण कण में। आहा। खीर खांड का अमृत भोजन मूर्ति के भोग लगई, अरे मूर्ति के भोग लगई। ए हाँ। धूप धूप तो अग्नि लेगी, धूप धूप तो अग्नि लेगी, देव धुआ के मई, देव धुआ के मई, पत्थर में देवत। अटने हूँ इशारो करूँ, पत्थर में देवत, पत्थर में देवत, पत्थर में देवत। ए हाँ। ए बेटा, मारा हमो थे अजे तक कां इशारा कर रिया हो के नहीं? घरे जान पूछजे थारी बाई के वा कह दे के देवता है के नहीं। महाराज जी ने अगर इशारो करे तो मूं थोड़ी बताऊं, या तो मम्मी ने जान पूछे, काई मम्मी, मूं कशा फेरूं जिको दीदो जी को पत्थर में देवत नहीं। हुण। ओ, अरे महाकाल की नगर उज्जैनी, ये महाकाल की नगर उज्जैनी, जिमें काल भैरव मारा भाई, ए जठे काल भैरव मारा भाई, ए हाँ। अरे बोट बोतलां बोतलां पीवे दारूड़ो, बोतलां बोतलां पीवे दारूड़ो। महाकाल की नगरी उज्जैन में काल भैरव का स्थान है और वटे लाइन लागे आदमी की। अटे बैठो, अतरा मनक लाइन लगाने वटे दारू की धार चढ़ावे और वा भाटा की मूर्ति पीवे। पीवे सा के नी पीवे? अने अटे चलणिया भेरू जी के पीवे। है के नी? जय हो। अरे काल भैरव वटे पीवे दारूड़ो, काल भैरव के चढ़े दारूड़ो, एक टपको नीचे न पड़े भाई, एक टपको भी नीचे न पड़े। काकी थारा हिरका वटे चाट जावे भाई। हैं? मारा हरीका चाट जावे। अरे वो साक्षात भेरू मारा भाई, अरे थने खबर पड़ेला नहीं, थारा में अकल आवेला नहीं रे। हीरा भाई देवत मूरत माही, ए भाई देवत मूरत माही रे। हाँ। कि तेल सिंदूर का करवो नीपणा, मूरत मुंडे वो बोले नहीं। अरे तेल सिंदूर का करे नीपणा, मुंडे बोले नहीं, ओ मूर्ति मुंडे बोले नहीं। ए हाँ। दोई कर जोड़ कुचर करनी रामो बोले। ध्यान से सुनना, भजन किसने बनाया, मैं छाप लगा रहा हूं। दोई कर जोड़ कुचर करनी रामो बोले, सब देवत घट के माई, पत्थर में देवत, तेज, पत्थर में देवत, थोड़ा बैठा हो जाओ, पत्थर में देवत, पत्थर में देवत, ए हाँ। ए बेटा, ये तो थाने बेंडा बना दिया। दूजो आपणे तो देवता है, थाए बावजी के जान धोक लागो के नी लागो? नी लागो? लागो? तो बच्चे देवता है के नी है? तो याने को है। वो कोई नी, आने को दूजा लागे ज्यूं मैं लागा। ये अकल तो अतरी के दूजा लागे ज्यूं मैं लागा। सुनो, ओ, अरे मुल्क मेवाड़ के माई देख लो, गांव बिनोता मई। बिनोता, खोड़ी बिनोता एक गांव है मेवाड़ में। और वटे एक धर्मराज जी, खाखड़ा बावजी को स्थान है। और वो स्थान अतरो चमत्कारी के वटे एक भाटा की मूर्ति बनी दिखी नाग की। हांप की, खाखड़ा बावजी की मूर्ति बनी दिखी। अगर कोई हांप छेंक जावे तो आदमी जावे, वटे एक प्लास्टिक की नली पड़ी रहे, एक नली तो वी मूर्त के मुंडा के लगा दे और एक मूर्त जटे डंक लगो जिको वटे लगा दे। लेकिन मारा अन्नदाता की कृपा देखो के वी वा मूर्ति भी जेर ने छूट जाए। अरे मुल्क मेवाड़ के माय देख लो, गांव बिनोता मई, ए भाई गांव बिनोता मई। अरे छेटी सेवा जेर छूक ले, दूरा सेवा जेर छूक ले, वा मूर्त भाटा की है की नहीं? वाने कई पूछे? वाने नी पूछूं, मूं थाने पूछूं। वे कह दे। वे कई कह दे। अरे वा मूर्त भाटा की है की नहीं? अब हाच बोल हीरा भाई, ए भाई मारा देवत मूर्त माई, ए भाई देवत मूर्त माई। गेले चालता आधी रात की नी कालो नाग डस जई। घणा देवरा के भरोसे रे गया, वाने मेल्या मसाणा। वाने मेल्या मसाणा। पत्थर में देवत, पत्थर में देवत। ए हाँ। बोलो देवनारायण भगवान। सत्य बात है। अरे टूटी के बूटी नहीं लागे, चाहे ले जावो शफाखाना मई। ईश्वर के घर की यदि किसी की टूट जाती है तो वीने हॉस्पिटल ले जाओ ना, भले ही देवरे ले जाओ। अतिथियों की थोड़ी जल्दी है। हाँ। अरे टूटी के बूटी नहीं लागे, थने केवूं रे हीरा भाई, चाहे ले जावो देवरा मई, चाहे शफाखाना के मई। अरे ईश्वर का घर से टूटे, वीने जोड़ सके ना कोई। ईश्वर के घर से यदि टूट जाती है तो दुनिया की कोई ताकत नहीं जोड़ सकती है। कसी जो देवता जोड़ सके नहीं, कसी हॉस्पिटल में डॉक्टर जोड़ सके नहीं। ए भाई मारा देवत मूर्त मई, ए भाई देवत मूर्त माई। जयकार। बोलो देवनारायण भगवान की, आज के आनंद की जय। सच्चे दरबार की जय। भक्त भगवान की।